रंग महल धूणा लाग्या रूपनाथ का, गुरु गोरखनाथ का, शिव भोलेनाथ का। रंग महल धूणा लाग्या रूपनाथ का, गुरु गोरखनाथ का, शिव भोलेनाथ का। जांदा नी ओ जांदा, निसळाई फेरदा, निसळाई फेरदा। चौधरी राम राम। हाँ। रंग महल धूणा लाग्या रूपनाथ का, गुरु गोरखनाथ का, शिव भोलेनाथ का। आ नौजवान, आ नौजवान, कोई ढाबो है के नेड़े रोटी खाण आळो? तो ना जी, कॉलोनी में थाने कणी दियो कोनी के खाण भी? कॉलोनी आळा यार, आ के सिंगापुर कॉलोनी, बड़ी अमीर लोगां की कॉलोनी है। जाऊं नी बठे मने 100 को नोट मारा के चक भी रूपनाथ राम राम, दियाळी की। जाऊं बठे 100 को नोट दिया के चक भी रूपनाथ, दियाळी की राम राम। मैं रोटी मने कणी कोनी पूछी। तू नजदीक मने ढाबो बता फटाफट, मेरो पेट के आलांटा खावे। ढाबो ना जी, अठे नेड़े चाहिए के थाने? हाँ। तो 10 किलोमीटर जाणो पड़े वो पीछे थाने। 10 किलोमीटर? और आगे? आगे 5। 5 किलोमीटर तो, बारे टेम्पो टूम्पो मिल जी कोई? टेम्पो की व्यवस्था कोनी। पैदल जावा गई तम तो रूपनाथ पूरो हो जाएगो। कोई और व्यवस्था नेड़े कोई खाणे की है के? हाँ, एक रेस्टोरेंट है। रेस्टोरेंट के है? ओ, ढाबा को बड़ो भाई है वो। अच्छा, अच्छा, रोटी खवा देगा मतलब? हाँ, आराम। तू मेरे कानी देख के बात करे नी। मैं थारे कानी देखण आ रही हूँ। नहीं, नहीं, तू मेरे कानी देख के मने बता किने। मैं थारे कानी देखूँ ना जी। अरे, मेरे कानी देख। मैं थारे कानी देखूँ। अरे, समझे कोनी बात ना, मेरे कानी देख तू। अरे, मैं थारे कानी देखण लाग रही हूँ। मैं समझ गयो, तू मतलब कि 90 डिग्री कोण कोनी, तेरो 60 डिग्री कोण है। अब मने या लागे चौधरी, तेरे आंखां की जोत कमजोर है। एक सळाई फेरूंगे। मन्ने सळाई की जरूरत कोनी नाथ जी। अब मैं कहूँ गड़गड़ गुम्बा की जड़ पीस के नी, ऐसी अलेठी मलेठी गलेठी रला के पीसा को भस्म रला के दवाई तैयार करी है। मैं कहूँ एक सळाई फेरूं, आंखां सै चन्नन। हाँ, मेरी आंखां बहुत सही है नाथ जी। तने दिखा जन मने बता फिर, ए कितना है? एक है। ए कितना है? तीन। चल फिर एक काम कर तू, अब बता, ए कितना है? चार। हैं? तू अंतर्यामी है यार फिर तो। मैं तने क्यो नी नाथ, दुगणो दिखे मने। देख ले जे मौको मिला। अरे तू जानतो रे, मने लोग बलवान कहे। बलवान? मने तू किनला पासू बलवान लागे। तू बल हटा दे, तू वान वान है। बलवान, अब बलवान है भादरा में। अब बलवान पूनियो जाणे के, तू नाम सुनेड़ो है के? हाँ। अरे कमाल करे, ए धोळी चप्पल कोनी दिखे तने? ओ जोड़ो मैं बठे गयो नी, बिना टिकट मिलणे की खुशी में बण मन के अगे ओ देख नुवो जोड़ो दियो है। क्या बात है? हाँ, रेस्टोरेंट किने बतायो? हाँ जी, इने मुड़ते ही कूंट पर ही रेस्टोरेंट है, पर वो महंगो बहुत है। थाने कठी भांडा धोणा ना पड़ जाए, ध्यान राखियो। चिंता ना कर, जब भी रुपया मेरे कने 300 नगद पटेड़ा है आज। ज्यादा में ज्यादा 40 का 80 ले लेगा और क्या करेगा? पण भूख मरणा ना हो तो की खा के तो मरां। समझे कोनी बात। ठंडा ठंडा कूल कूल हो रहा है मामलो सार। रोटी खवा सी कोनी खवा, मने मामलो महंगो लाग्या। पर चलो भूख मर के मरस्यां, इन्हों की खा के तो मरां। आहा, जय गुरु गोरखनाथ। चौधरी। नमस्ते सर। के बोले? नमस्ते। नहीं, बींगे बाद में। सर। सर, क्या हुआ? आप ठीक हो? हाँ, मैं ठीक हूँ चौधरी। सर, आप रो क्यों रहे हो? खुशी का आंसू है नौजवान। खुशी का आंसू, मैं समझू कोनी। मने पहली बारी कणी सर कह्यो है। अब मैं यां सर सो लागूं के? Yes sir. इनले पासूं देखा जन तो मैं यां, मतलब, प्रिंसिपल सो सर सो लागतो हूँ। Yes sir, sure. हाँ, चौधरी, साची बताऊं कि मने भूख लाग रही है, भूख लाग रही है बड़ी तकड़ी, आंतड़ा मां गलेटी खाण लाग रही है। तू एक काम कर, एक भिंडी की सब्जी ले आ दे, दाल ले आ दे, तीन रोटी ले आ दे, बटर लगा के, और एक एडो सारो छाछ को गिलास ले आ दे। I am sorry sir, ये सब चीज़ें यहाँ अवेलेबल नहीं है। आप मेन्यू में से कुछ भी ऑर्डर दे सकते हैं। अच्छा, मैं काला अक्षर भैंस बराबर, ज्यादा पढ़ेड़ो कोनी नी। मैं ओ गिणती तो मैं जाणूं। अब वो लिखेड़ो के है, वो नाम मनीराम है के? मनीराम 4000 को। ओके, आगे। वेज वेग बरगी गणपत राम, तो आदमियां का नाम लिख रहा है, 3000 को। 2500 को, फिर अगलो चॉकलेट, ओके, वो पता कोनी। अब पटाटो, पटाटो, पटाटो तो ओके, 300 रुपये। तो 300 कम कीं कोनी? सर, आप थोड़ा गलत पढ़ रहे हैं, मैं आपको बता दूं क्या लिखा हुआ है। Unam kom rosjuns, veg borotorono dus, potato karahatus, chocolate sororo, photosynthesis flower. Yeah, yeah, yeah. Yes. It's understand. Yes. Wonderful, beautiful, beg to say that. और सर, पोटैटो मुंजुसु हमारा सबसे सस्ता आइटम है, 300। सिर्फ वो एक पटाटाटो जो वो समझ आयो है। ओ के है, के वो मामलो, के डिश है यार? जी सर, मैं आपको बताना चाहूंगा इसमें क्या क्या है। Sir, it's a special batter of chickpeas made of world finest polished nourished flour, are filled with vegetable surround of minced chopped garlic pieces and resolved savory stuffed pastry with two layers deep fry oil baking with South Asian spices until it's hard and triangular shape with nut crunchy and pistachios sprinkle on top. Sir. होगी तेरी रामलीला पूरी? अथे वो बोल्यो नी, मैं क्यों मजो बड़ो आयो, समझ कोनी आयो। सर, वापस समझाऊं? नहीं, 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 थे वो लंबो चौड़ो सो के बोल्यो, मने माँ की सौगन लागे, सिर्फ दो ही चीज समझ आई, एक पटाटा टोज और एक दूसरो पाउडर। अब पाउडर कोई अड़ाई उड़ोई होड़ी थोड़ी वे, जको मैं पाउडर लगाऊं। और पटाटा टोज 300 को यार। चौधरी, मन्ने लाग रही है भूख तकड़ी, फटाफट ले आके दे दे, काल आ ना हुआ के रेस्टोरेंट में के नाथ शहीद हो गयो। हाँ। अभी लाया सर। हाँ, ठीक है। वाह, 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 बड़ो एकदम तकड़ो मामलो है रेस्टोरेंट को। हाँ? जी, अठा अपन पुंगी बजाने में क्यों काम मिल गए। आथण दिन का अठा रोज पटाटा टोज, रोस मोजूस खवान। हेलो। हाँ, बाजगी यार, धक्का हूँ, सॉरी, बेरो रही जो कोनी। अले, अले, आ यार नौजवान चौधरी, मने बारीकी हूँ भूख लाग री। आहा, अरे ओ खुले को किनू? May I help, sir? हाँ यार, खोले न। अब कमाल करी बगे यार, तैं मने नाम तो बतायो 1.5 किलोमीटर लंबो, चीज निकल गई आई है, ए दो, समोसा है, तू कहे पटाटा टोज लटरम पटरम या करके, 10 रुपया का रेहड़ी पर मिले, सागे में छोला घाल के और दिया। अरे, ए तो समोसा ही कोनी, ए तो छोटे छोटे, ए तो समोसी है। सर, ये वही डिश है जो आपने ऑर्डर की है। 300 रुपया का दो। Yes sir. कमाल खरीब गए यार। चलो, मने लुखा भावे कोनी, नी, तू एक काम कर, मने सॉस की बोतल ल्या दे, जो मैं यहाँ पर गेर गेर के खाऊं। श्योर सर, सॉस 130 रुपए की है। बना रहा है? Yes sir. तो चौधरी सीधो तो कोन गिटीजो, मने एक काम कर, फिर पानी को गिलास ही ला दे, मेरे कने रुपया ही 300 है सारा। सर, पानी की बोतल 30 रुपए की है। भाई न्यारा है? Yes sir. Sauce का न्यारा पैसा लागे, पानी का न्यारा। तू अठे ही खड़ो रही, जे पंखा की मने बोली हवा आगी ना खड़े भी तू 5 रुपया लेके ले। वो फ्री है सर। चल ठीक है, फिर हवा आण दे। ओह, सॉरी सर। मरता क्या न करता। डकार ही छोटी सी आई है। हाँ। नौजवान, अब बिल ले आ। आज तो मैं कहूँ एक नाथ शहीद हो जा। अरे भाई भूख मर तो। जल्दी ले आ, 8:45 वाली बस पकड़नी है मने। सर, आपका बिल। अब बिल तो चौधरी ठीक है, अब बिल को आपां करणो के है? अब तू तेरा 300 रुपया पकड़, डांडी लाग अपना। आहा हा हा हा। सर। अरे 300 रुपया दो पटाटा टोज का। सर, वो आप बिल तो देख लीजिए एक बार। अब बिल के देखणो है चौधरी, जमा एकदम पिंक कलर को बिल है, बहुत सोहणो है। 300 में तेरा दो पटाटा टोज खाया, अंगा तेरा पूरा हो गया। सर, प्राइस तो देख लें आप। 300, 5 चौका 54? Yes sir. 300 तो ठीक है, 54 क्या? सर, ये जीएसटी। सर, क्या हुआ? आ चौधरी, मेरे साथ धोखो हो गया। अब मैं कह रहा 300 में काम चाल जाएगा, अब मेरे कन 54 रुपया ऊपरला कोनी, मैं कठूं ल्याऊंगा? सर, शायद थे म्हारो बोर्ड कोनी पढ़्यो। का तो बर्तन मांजोगा, का जेल में जाओगा? Yes sir. तू नाथां कनूं बर्तन मंजावेगो, अनाथां ने तू जेल भेजेगो? दिवाली को मौको, चुनावां को मौको, अनाथ आदमी ने जेल भेजे, तेरो ब्याह कोनी होवेगो, तने मैं पहले ही बता दूं। और सरकार को तो जीएसटी देना पड़ता है। जीएसटी सरकार? Yes sir. सरकार मतलब ए जका मंत्री हुवे, मुख्यमंत्री हुवे, जका सरकार हुवे। Yes sir, yes. आं की बात करे? जी। सरकार मेरी आपकी है, मेरे क्यां को जीएसटी लागे? हेलो। चौधरी, एक बात बता, तने मैं ही लाद्यो के रे जीएसटी लगाण ने? जीएसटी तो लागी सी, इयां देश कियां चालसी? अरे यार, कमाल करे, तू गरीब आदमियां के ऊपर जीएसटी लगावे। आज आयो है जोगी, जीएसटी है नीचे। तो मन्ने के ठा हो के ई रेस्टोरेंट के मां खाणो खावे, बींगे जीएसटी लागे। मैं आगे दो समोसा जीम लिया, मन्ने नाम बतायो 1.5 किलोमीटर लंबो, पटाटा टोज इयां करके कोई। मैं कह कोई तकड़ी चीज है ना, तो मेरो पेट भरीज्यो। मेरे कने 300 चौधरी, मैं इन्हें दे दिया, 54 रुपया मैं कठूं दूंगा? ए मोटा रेस्टोरेंट में खाणो क्यां भी खायो? हाँ? चंगा ठीक है, अभी मैं बिजी हूँ, बाद में बात करूँ। अब मजाक करके टालना है। ठीक, ठीक, ठीक। अब मंत्री के टिकटां में बिजी है, नहीं तो मैं कहूँ मैं इन्हें बंद करा दूं यार तेरा रेस्टोरेंट ने। 54 तो कोनी यार। या तो थाने बर्तन मांजणा होसी या फिर थाने जेल जाणा होसी। साची बताऊं के नौजवान, रूपनाथ के खानदान में आज ताईं कोई जेल कोनी गेड़ो। जे जेल वाली खबर लोगां ने ठा लागी, मेरी तो बेइज्जती हो जाएगी यार। अरे यार, नाथ जी कनूं बर्तन मंजावां वो भी गलत है, नाथ जी ने जेल भेजां वो भी गलत है। संत आदमी है, आं सागे बुरो बर्ताव सही कोनी। ये पीसा तो मैं मेरे कनूं भी दे सकूं। जीएसटी का कानून और होटल का रूल, ये भी तो मानना जरूरी है। या तो थाने बर्तन मांजणा होसी या फिर थाने जेल जाणा होसी। चल ठीक है फिर, अब भांडा भूंडा वालो काम करवा ले, पर कोई मने देख नहीं ले। आ जाओ। बूढ़िया कह रहे कि मोटा होटलां में खाणो नहीं खाणो चाहिए, बर्तन मांजणा पड़े। हे गुरु गोरखनाथ, तू ही बचा के। सुनो। ओ नौजवान तो सिर्फ बर्तन मंजावो, ओ मक्कू मन लागे पक्को ही जेल भेजेगो। ये म्हारा होटल का मालिक है। मालिक, मेरूं गलती होगी। गलती ये होगी कि पेट की भूख है नी, बहुत तकड़ी चीज है। भूख आदमी को कत्ल करा दे, भूख आदमी की जमीनां बंटा दे, भूख आदमी को परिवार बंटा दे। अर मैं ही पेट खातर चौधरी अठे रोटी जीमण आयो, मेरी गलती होगी, मने ठा कोनी, मेरे 54 रुपये जीएसटी लाग जीसी। अब मालिक, साची बात तो आ है कि गलती सिर्फ मेरे एकले कोनी हुई, गलती भगवान भी करी है। अब गरीब आदमी का पेट लगायो ही क्यां भी? अरे जे पेट लगायो है तो बीने रोटी क्यों कोनी दी? जे रोटी दी है तो बीने कम कम पचाण खातर तो शक्ति दे। बाकी चौधरी, गरीब की कोई सुनवाई कोनी, वो जीएसटी का मने तो आज ही ठा पड़्यो, मैं कहूँ तो तोड़ राखे पूरा देश का गरीबां ने। चाल नौजवान, मेरी बात होगी मालिक सागे, तू बर्तन मंजा के मने फ्री कर दे। नाथ जी, इसी बात कोनी, थे हो म्हारा 50,000वां कस्टमर। अब 50,000वां कस्टमर, मैं समझ्यो कोनी नी। समझ्यो तो मैं भी कोनी। नाथ जी, थे जो कुछ भी खाओगा, मंगाओगा, वो म्हारी तरफ थारे वास्ते फ्री है। भगवान की कृपा है नाथ जी, थे बहुत लकी इंसान हो आज। मतलब खाणो ही मने फ्री मिलेगो, भावे भी तो खा ल्यूं और बाकी मैं घरे ले जाऊं। आ हा हा हा, गुरु गोरखनाथ, जय हो तेरी। मैं कहूं नी गोरखनाथ मने कठी फंसण कोनी देनी। नौजवान, अब वो तो पटाटा टोज के सागे एक लंबो सो नाम बतायो नी। Oh, you mean choco longan रोगड़ोस? Same to you. Sir, मैं तो डिश को नाम बतायो है। हाँ, तो इसे से नाम वाली चार लिया। Sure. एक रेमावती खातर नी, पटाटा टोज पैक कर दी। अब बहुत बहुत धन्यवाद कि मैं थारो 50वां, 1000वां ग्राहक हूँ। अर थे मतलब कि एक मने ई सेवा को मौको दियो है। वाह, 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 जय गुरु गोरखनाथ। तू रोटी दे तो है, पण थोड़ा सा तड़फा गया, या मचका गया आदमी ने फेर दे, पण मैं तेरो नाम कोनी छोड़ूं, तेरी माला कोनी छोड़ूं मैं। ल्याओ भी फटाफट, मैं 50,000वां ग्राहक हूँ। Sauce, sauce. वाह, बाबा, तेरो स्टाइल बड़ो तगड़ो, आण दे फिर। तने ध्यान कोनी, मैं 50,000 हूँ ग्राहक हूँ। वाह, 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 वाह। अब ये चाल के दिखाई दे रहा है जो ही। Yes sir. यहाँ तिसल तो, तिसल तो। वाह भाई, वाह, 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 वाह। अजब की चीज है यार। वो तो आपां घाल ल्यांगे मां। वाह भाई वाह। 50,000 हूँ ग्राहक हूँ, आज मने सारी छूट है। ओके है दही सो। खट्टा मीठा, आहा। मैं क्यों बड़ी लंबी डकार रही मजे। मैं खा के एकदम रंज गयो चौधरी, छक लियो, पैक हो गयो के मामलो? पक्की बात है। अब फटाफट पकड़ा दे मने कार्टून। वाह, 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 जय गुरु गोरखनाथ। आज तो मैं क्यों मजो ही आ गयो। कनी स्याणा आदमी क्यों के छुप गए सारे नजारे, और क्या बात हो गई कि तूने चुंदड़ी लहराई, दिन में रात हो गई। आहा, वो गिलास मेरे हाथ में, लोग सोचेगा कभी कोई अंग्रेज आयो है, नुई तरिया है नी।